और भाई, आज स्वतंत्रता दिवस, 15 अगस्त, और गुरु महाराज का, बाबा जी का जन्मदिन, और तीसरा तीज। तो तीनों उत्सवों की सभी को हृदय से बधाई। भगवान सबके घर में खुशियां रखे, आनंद रखे। बोल भारत माता की जय हो। त्रिवेणी धाम गौशाला, और बस तीन तीन खुशी, बाबा जी का जन्मदिन, तीन खुशी त्रिवेणी धाम। और बस तड़कै ए तड़कै एक भजन बण्या सै, जमा ताजी, बस सूख्या भी नहीं सै, बाबा जी के जन्मदिन का, आजादी का। जिसा टूट्या फूट्या, कोए गलती रह जाए तो माफ कर देना गुरुजी, कोई गलती रह जाए तो बर्थडे बॉय से भी हम माफी चाहेंगे। हैप्पी बर्थडे गुरुजी। भगवान ऐसे संत इस हिंदुस्तान की धरा पर सदैव बने रहें। बोले विद्वान ब्राह्मण पूरा साधु जति सती के जोड़े, इनके सहारे धरती थम री पर रह गए थोड़े थोड़े। दे भाई, आड़े सी काली काली ईंट लाए बैठा था हम सरू माए। थोड़े दिन की बात है, और थोड़े दिन में अपने भजन के बल से, गौ सेवा के बल से, आप सबके सहयोग से जंगल में मंगल हो गया। बोल श्री गौ माता की जय हो। ए जी, आजादी का जश्न जन्मदिन, बाबा गुरमुख दास का। आजादी का जश्न, जन्मदिन बाबा गुरमुख दास का। और बाबा न्यू कहे, नहीं भाई, हम तो बावला सां, बावला सां। बोले, फलाणे ने फलाणा गंगा जी बटोले है भाई, इस तो बावला हम सां। छाप लग गया रे चौथी कली में, देख टेक में लगेगी। आजादी का जश्न जन्मदिन, आजादी का जश्न जन्मदिन, बाबा सतगुरु दास का। अर त्रिवेणी गौशाला के मां गाना सुनो विकास का। त्रिवेणी गौशाला के मां गाना सुनो विकास। आजादी का जश्न जन्मदिन, सतगुरुदास का। त्रिवेणी गौशाला के मां गाना सुनो विकास। त्रिवेणी गौशाला के मां गाना सुनो विकास का। आजादी का जश्न जन्मदिन बाबा गुरमुख दास का, त्रिवेणी गौशाला के मां गाना सुनो विकास का। बोल सतगुरुदेव भगवान की। जय हो। 100 रुपए का इनाम भाजी ने दिया। और ये हमारे प्रेमी है भाई, 100 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। बोल्या भाई, जामण आली संत जन के दाता के सूर, इसतै आच्छी तो बांझ भली क्यों व्यर्थ गवावै नूर। बाबा जी के बारे में न्यू कहा भाई, इनका तो बालक ना हो थे, माँ बाबू दोनों ही दुखी थे। हरिओम जी। एक भैरूनाथ फकीर हुए, उनकी शरण में चले गए, उन्होंने असंभव को संभव कर दिया। ए लोगो, ये तो नारद ने करया था यो काम, इतिहास कहे है। राणी सुनीति तै पहले न्यू बता दी थी, जगत में सबसे बड़ा गुरु हो, धर्म की कर दे कथा शुरू हो, बोल्या उसके उत्तम और तेरे धरू हो, थारी जब फरकेगी ध्वजा चुबारे, तेरे भी जब बेटा हो जब राजा शादी करे दोबारा। वा कहानी इस घर में भी घटी। महाराज जी के पिताजी मेरे को मिले थे, माता जी भी आई होंगी। अपना दुख भैरूनाथ फकीर आगे रो दिया। ये संत बड़े दयालु होते हैं, दया कर दी। कैसे कर दी, क्या काम? ओए जामण आली संत जन, ओ जामण आली संत जन, के दाता के सूर जी, धन धन बाबा भैरूनाथ, बख्शे खोट कसूर जी। जन्म से पहले नाम दे दिया, दे के अपना नूर जी। अरे धन धन है वो जामण आली, जिन पूत जण्या भरपूर जी। धन है वो जामण आली, पूत जण्या भरपूर। गौ सेवा में चूर जी। गौ सेवा में चूर जी। काम सै बारहमास का। त्रिवेणी गौशाला के मां गाना सुनो विकास। गुरु गुरुदास का। त्रिवेणी गौशाला के मां गाना सुनो विकास। त्रिवेणी के सदैव सम्मानित डीएसपी साहब मनोज गौतम जी गुरुजी 500 रुपए का आशीर्वाद देते हैं। वकील साहब श्याम नगर 500 रुपए का पुरस्कार देते हैं और अंकल जी 100 रुपए का और जो मान सम्मान किया, सभी का धन्यवाद। बोल्या, जामण आली संत जन के दाता के सूर जी, धन धन बाबा भैरूनाथ जिन बख्शे खोट कसूर जी। जन्म से पहले नाम दे दिया, दे के अपना नूर जी। धन धन है वो जामण आली जिन पूत जण्या भरपूर जी। रह गऊ सेवा में चूर जी, इनका काम यो बारू मास का। त्रिवेणी गौशाला के मां। बोल्या, गाना सुनो विकास का, बोल सतगुरुदेव भगवान की। गुरु क्या होता है, गुरु क्या करता है, गुरु कृपा से क्या हो जाता है वो छे। जय हो। संतन माया अटपटी। ओ संतन माया अटपटी। इब कह दो बाबा। बोल्या, संतन माया अटपटी, बोल्या, झटपट लखी ना जा। मका बात यहीं से बाबा, देख बात यहीं से। या संतन माया अटपटी। या संतन माया अटपटी। या झटपट लखी ना जावे जी। ये दुनिया है धुंध पसारा, गुरु बिन कौन हटावे जी। सतगुरु है अलौकिक मेवा, चाखे और चखावे जी। उसकी महिमा, उसकी रजा बिन जग में कौन सुनावे जी। उसकी महिमा, उसकी रजा बिन जग में कौन सुनावे जी। रात दिन गुण गावे जी। रात दिन गुण गावे जी। और भजन कर हर सांस का। त्रिवेणी गौशाला के मां, गाना सुनो विकास का। त्रिवेणी गौशाला के मां, गाना सुनो विकास का। त्रिवेणी गौशाला के मां, गाना सुनो विकास का। ओ मेरा रंग दे बसंती चोला, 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 मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, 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 माए रंग दे बसंती चोला। सावड़ गांव से मेरे लिए आदरणीय भीमा पंडित जी गुरु जी आशीर्वाद देते हैं। धर्मेंद्र जी मान सम्मान किया, धन्यवाद। और भाई केशव भाई मान सम्मान किया, धन्यवाद। जय। बोल शंकर भगवान की। जय हो। सुशील भाई बहुत बढ़िया सुलझा हुआ व्यक्तित्व, सदैव समाज सेवा में बढ़ चढ़ के भाग लेते हैं। और भाई दो एम्बुलेंस अपनी जेब के खर्चे से समाज की सेवा में लगा रखी हैं। एक बार जोरदार तालियां। और सब कामों में, खेल में, धार्मिक काम में, किसी भी क्षेत्र में समाज के हित में सदैव सुशील भाई आगे रहते हैं। हमारा भी मान सम्मान किया, भाई सुमित का भी मान सम्मान किया। और 11,000 रुपए गौ माता के नाम, जोरदार तालियां। और 1100 रुपए बाबा जी के भजन पे, भजन पार्टी के नाम, बार बार धन्यवाद। न्यू बोला रे ब्रह्मा विष्णु महेश, ये बोला न्यारे नहीं है, एक ही ताकत के, एक ही ऊर्जा के तीन नाम हैं। अरे यो सेवा करे है मां, जरूर कृष्ण भगवान के कभी आप सखा रहे होगे, जो इतना गौ माता का दर्द, इतनी गौ सेवा आप हृदय में रखते हो। एक बार गौ सेवा के लिए जोरदार ताली बाबा जी के लिए। जंगल में आके मंगल कर दिए बाबा जी, बने रहो सदैव। गौ माता का आशीर्वाद भक्तों पर बण्या रहे, आपका आशीर्वाद बण्या रहे। बाबा ने भाई फाड़े मान मान लोट काढ़े हैं। 1100 रुपए से आशीर्वाद देते हैं। एक बार जोरदार ताली बोल बाबा गुरु मुखदास महाराज की। जय हो। ओ एक गौ माता की। जय हो। ओ गौ माता की सेवा करते। ओ गौ माता की सेवा करते। अरे ये लक्षण गोपाल के, गुरुमुख दास बाबा जी म्हारे हो। गए 40 साल के। ओम शिव गोरख, ओम शिव गोरख गुण गावे महाकाल के। शिव ही आदि अंत भी शिव है, और बताऊं हाल के। शिव ही आदि अंत शिव है, और बताऊं हाल के। पड़े हंस सरोवर ताल के। हंस सरोवर ताल के। सब खेल है अभ्यास का। त्रिवेणी गौशाला के मां, गाना सुनो विकास। त्रिवेणी गौशाला के मां, गाना सुनो विकास का। त्रिवेणी गौशाला के मां, गाना सुनो विकास का। और सत्संग परिवार की तरफ से डीएसपी साहब मनोज गौतम जी, ये भी गौशाला में 5100 रुपए का सहयोग करते हैं। एक बार जोरदार तालियां। भगवान गौ माता का आशीर्वाद बने रहे। धन्यवाद। ऐसा धाम बाबा जी ने बना दिया जहां तीनों चीज एक जगह पे मिल जाती हैं, गौ, ब्राह्मण और साधु। समाज में तीन चीज पूजनीय है, बाबा ने तीनों चीज अड़े टेक कर त्रिवेणी धाम नाम रख दिया। बोल त्रिवेणी धाम की। जय हो। आखिरी कली में क्या जिक्र है? अरे भरी सभा में भजन सुनाया। ए भरी सभा में भजन सुनाया। बिल्कुल ताजा नया नया। कितनी तकलीफ सही होंगी जो प्योर जंगल में आके एक माणस एकला अपणा धूणा ला के बैठ गया। और ये टीनां तले पंखे तो कई साल में चाले हैं, ना तो सीधी लू चालणी थी न्यू की न्यू डायरेक्ट। कितना कष्ट सहा होगा, और फिर भी धूणे पर बैठा रह, अंतर मलंगां के न्यू कहते, बाबा, काचा काट रहा है। उनने भी हंस के न्यू कहता, बा टाइम पर बोए थे, तम बो ल्यो है। बोल शंकर भगवान की। जय हो। न्यू बोला, बा टाइम पर बोए थे, तम बो ल्यो है। कदे चेहरे पर एक बार भी न्यू शिकन नहीं आण दी, सिर्फ गुरु महाराज के, परमात्मा के, गौ माता के विश्वास पर बैठे रहे। बोल भगत और भगवान की। जय हो। अरे भरी सभा में भजन सुना दिया। ओ भरी सभा में भजन सुना दिया। तो बिल्कुल ताजा नया नया। साधु रूप राम का हो सै, तन के ऊपर कष्ट सया। गौ ब्राह्मण साधु की सेवा, इस त्रिवेणी का धाम कह्या। पास हो रिया की मंडली ऊपर ये संत महात्मा कर दया। पास हो रिया की मंडली ऊपर संत महात्मा, पास हो रिया की मंडली ऊपर संत महात्मा कर। सर के ऊपर हाथ रहा। सर के ऊपर हाथ रहा। सतगुरु सत प्रकाश का। त्रिवेणी गौशाला के मां, गाना सुनो विकास का। ओ ज्योति का जशन जन्म देवा सतगुरु दास का। त्रिवेणी गौशाला के मां, गाना सुनो विकास का। ओ त्रिवेणी गौशाला के मां, गाना सुनो विकास। ओ त्रिवेणी गौशाला के मां, गाना सुनो विकास का। बोल श्री गौ माता की। भजन सुना दिया बिल्कुल ताजा नया नया। साधु रूप राम का हो सै, तन के ऊपर कष्ट सया। गौ ब्राह्मण साधु की सेवा, त्रिवेणी का धाम कह्या। पास हो रिया की मंडली ऊपर संत महात्मा करें दया। म्हारे सिर के ऊपर हाथ रहा म्हारे सतगुरु सत प्रकाश का। और त्रिवेणी गौशाला के मां गाना सुनो विकास का। बोल शंकर भगवान की। जय हो।